तरिहा रे नाना, तरिहा रे नाना, दो दिन के सुरता, दो दिन के गाना, मोर सुवाना तरिहा रे नाना। तरिहा रे नाना, तरिहा रे नाना, दो दिन के सुरता, दो दिन के गाना, मोर सुवाना तरिहा रे नाना। नौ महीना उदरा मा रेहे दाई के, का का कबूल करे आज। पिरथी मा पाँव तोर माढ़े त पुतवा, कइसे कबो बिसराय। परही पाछू पछताना, दो दिन के सुरता, दो दिन के गाना, मोर सुवाना तरिहा रे नाना। तरिहा रे नाना, तरिहा रे नाना, दो दिन के सुरता, दो दिन के गाना, मोर सुवाना तरिहा रे नाना। मोर सुवाना तरिहा रे नाना, मोर सुवाना तरिहा रे नाना। बहुत ही सुंदर। तो प्रज्ञा जी, हमर यूट्यूब चैनल हमर धरोहर, तो का संदेश देना चाहू हमर दर्शक मन ला? सबसे पहली तो मैं आप दोनों झन ला धन्यवाद देना चाहूँ भैया, हमर श्री केशव साहू भैया और हमर श्री हरीश साहू भैया, जो अपन कीमती समय निकाल के, जितना जुन्ना से जुन्ना कलाकार हे जो दबत जात हवय, ओला उभारत हवय। काबर कि आजकल सोशल मीडिया के जमाना हवय, जेकर माध्यम से भैया मन ह हमन ला उभारत हवय, सामने लावत हवय। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। और आप मन ला एक सराहनीय प्रस्तुति हवय आप मन के द्वारा, जो आप मन अपन बहुमूल्य समय निकाल के आत हव, हमर मन से बातचीत करत हव, तो आप मन ह अभी इतना अपन समय निकाल के आत हव, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और मैं चाहत हूँ कि जितना भी छत्तीसगढ़ के जितना भी दर्शक दीर्घा हवय, वो इतना ज्यादा से ज्यादा ये चैनल ला सब्सक्राइब करे, काबर कि जितना भी पुराना से पुराना कलाकार हे, ओला आप मन देखव, सुनव, और ऐसे कलाकार मन ला आप मन बढ़ाव, यही चाहत हूँ मैं ह। तो ये हमर धरोहर चैनल ला आप जम्मो दर्शक दीर्घा मन लाइक करहू, शेयर करहू और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। सब्सक्राइब करके हमन ला अपन आशीर्वाद जरूर देहू जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।